जी हाँ, यदि आप भी शर्मा म्यूजिक के तमाम गाने सबसे पहले सुनना चाहते हैं तो जल्द ही सब्सक्राइब करें लाल बटन दबाकर शर्मा म्यूजिक और हाँ बेल बटन दबा। कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। ढोढ़ी गोल घर एकर कमर लाल कीला, ओठावा गुलाबी एकर अखिया नसीला। एकरा लहंगा में बुलर झीलर, एकरा लहंगा में बुलर झीलर। दुनो जोबाना पो बाटे दुगो तिलर, हाँ जोबाना पो बाटे दुगो तिलर रे रे जोबाना पो बाटे दुगो तिलर रे। कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। अमित रिकॉर्डिंग स्टूडियो अपहर। सटे जबे पर नाचेले कूद कूद के, देखे लइका सियान सभे छुप छुप के। सटे जबे पर नाचेले कूद कूद के, देखे लइका सियान सभे छुप छुप के। इ तो पेन्हेले छोटे छोटे कपड़ा हो, लागे हो जाई बरतियन में लाफड़ा हो। ले लो महाजा महाजा महाजा, भइल टाइट सामान एकर ढीलर, भइल टाइट सामान एकर ढीलर। दुनो जोबाना पो बाटे दुगो तिलर, हाँ हाँ जोबाना पो बाटे दुगो तिलर रे रे जोबाना पो बाटे दुगो तिलर रे। कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। तोपल सामान सब देखावेले, यूनिक अरविंद के मन लाला चावेले। तो तोपल सामान सब देखावेले, यूनिक अरविंद के मन लाला चावेले। भाई गजब सामान एकर पीछा बा, सुबोध अमित के छुए के इच्छा बा। मालबा ताजा ताजा ताजा, देखो नीचवा से लौके चीनी मिलर, देखो नीचवा से लौके चीनी मिलर। दुनो जोबाना पो बाटे दुगो तिलर, हाँ हाँ जोबाना पो बाटे दुगो तिलर रे रे जोबाना पो बाटे दुगो तिलर रे। अमित रिकॉर्डिंग